माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक बाय डीजे हरिओम बसंतपुर। डाली के गियरबा हमारे लयनबा तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला डाली के गियरबा हमारे लयनबा तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को डीजे हरिओम बसंतपुर। सिनेमा के बटन सखी रखेला खोल के आमन पगलाबे उतो मीठा मीठा बोल के सिनेमा के बटन सखी रखेला खोल के आमन पगलाबे उतो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी उठब आवे ए सखी हीरो से कम नहीं लागे ए सखी हीरो से उता कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलाटी तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा के ले जाला यारबा टेम्पू वाला। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक म्यूजिक बाय डीजे हरिओम बसंतपुर। देह लागे हाथा काठा भोरल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा ये सखी देह लागे हाथा काठा भोरल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा बुझल बात सब धर्मेंद्र भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हैंडल घुमा के भुकुर भुकुर लाइट बारे यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा